Baka nanonood to hating tira. Ama siya. Tira baik dokter apa? Oi. Bhai lo. Oi, berdo. Ha? Ke? Ke bhai ya. Ke aaya bhai. Lente. Idhar video nahi roi. Bhai anta hai. Anta bhai. Anta hai. Ada tu bhai lu. Udah bhai udah. Abang. Buat Pak. Good for Bade Mata Tika. Hello. Dar se bapo, mau to. Oh. Mau to हम नोरड मध्ये. रोड जाए के? इदोय? हां. ओ मस्त आहे. ते आता सीसी रोड आहे. आता काय दादा नाटा म्हणतो हवे. हां. नंतर म्हणय की. अरे रा, इविरते तिरवले. हां. इविरते रा. हां. आता मध्ये हात पाठ. बटन पाले रे. आता मात्रे माऊ सोडसी बात नो बारला सब केळाय तो सोडा कोण केळाय हां इतो मांडदा का समदिले हो समदिले हां समदिले ना गुरु कोणनाम बाई हां नामाऊ कोण मेसेज वाट बदला माइनर माउंट कोलगा बेस्तरो हां mana beda bestola karam हां chele mi bai nang kota matang kon mantap bona chele ma bai nang हां dakur bai ni ba hahaha pas nama ni dirake mantap mane karumara dira bai bobo dira matra dira sarakna इकबार माने निर्मोल पासर म्हणतो दान कोणाला इनो फुल दान जाती दिल जानती किती वेळ होती के बाबा काडी म्हणतो टोपी बाण छुडवा टोपी छुडवा पोर पाचर वेळ येते नाकून दान का आणि कांडाळे भाई बाती नाकून दान का हे मात्रे माट दागा दाका खाले सेल्ले कोण जागा सोलवर म्हणता कोणी वर बाई जो ನೀವಗೆಲ್ಲ ಕೊಂಡ್ಸೇಮೋ ನಾವು ಸೋಸಿ ಬಾಂತಮೋ ಇಂತ ಮಮ್ಮಟ್ಟು ಮಾವಗೆಲ್ಲ ಕೊಂಡಿಂತ ಕಿವೆಡಿಲು ನೀವಾದ ಕಡೆಲ್ಲ ಕೊಂಡ್ಸೇಮೋ ನೀವಗೆಲ್ಲ ಇಟ್ಕೊಂಡು ಹಾಕ್ಸಿಮಾನು ಆರ್ತಾಯಿ ಬಾತಲ್ಲ ಇವತ್ತಿ ಮಮ್ಮ ಏ ಮಮ್ಮಕ್ಕೆ ಪರಿಸರ ಮಾತ ಮತ್ತೆ ಸೀಂತನ್ ಇದು ಇದು ಪೂರಾ ಹಾಕೊಂಡು देखो मारो तो बाबू जा ए बेबी पिया पिया को पिया ना ते भाई किती बे कॉफी पिला तला नोन ता जरा निम जवान में है पिया ए इके तायु को पिया तुम किना ना ये दानो ए मारे कुंदा कांती काली ए लियो तो के मोर काली पकड़ का कुनु करे नाय बदलो होते होने रो होती मारे बाहर का करते बे तो रखते गले दे जी नहीं बाबा ये तू करे ना ए कोको चला ना का काट मेडे हां हले अच्छा तो अकनाक करे कोको आके ए तीर मात्र है बाहर के नंदू कुछ का या ये बात पर उठ कर के ले भाई लखना लो भाई ओ बोगला बात की हां ये एकदम मुझे कोई देती बात तो की बाहर कोई आगे माक मुने म्हणता की बागा तन मन बता ये किती हां ए चले काम ए बेटे ते कोण सही भी बोला नहीं बा ये बात तो मात्र
Ide. Tira. Mau din ako, tiki number. Bakit? 2001 बात वन मतलब की Suna. दूर मिलता जो आता 2026 को नंता तो कौन क्या बात क्या बात करतो ना ए गाड़ी कोतावा काम नाही कोतावा भाई गाड़ी अन्ना हेलो नाम नाकिते माता अनाता हेलो Halo Maida. ఎంత చేస్తున్నాం పారు మొత్తం వస్తాయా చాలా మంది లెక్క काम तो झाला गाडी. ఏమైనా చేసుకో బావన్కి 200 నాకు 10,000 గాడలు బూడలు కొనాలి కదా రైట్ ನಾಳೆ ಬೋರ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಯ್ ಕಾಮ್ ಚೆಲ್ಲ ದಾದೆ ಚೆಲ್ಲೆ ಲೈಂತಮಂತ ಬೆಳಿರ್ತಿ ಬೋರು ಮೋದಿ ಮಾತೋಲ ಇತ್ತಗ ತೀರ ಏ ಕಾರಿ ಕಟ್ಟೆತುನು ಕಟ್ತನು ಸರ್ ದಾ ಏಯ್ ಬತ್ ಮಾತಿರ ಏ ಸಲಗಿ ಗ್ರಂಥ ದೋತವ ದಿಕ್ಕೋ ಅದು ಬದಾಜ ದಿಕ್ಕೋ ಕಾಡಿ ದಾಡಿ ಮಾಕೋ ಗೊತ್ತೆ ಬಾಳು ಕಾಮಿದ್ದೆ ಫೋನ್ ಏ ಪಿಯರ ಅನ್ನನಟ್ಟಿ ಅಂತಂದ್ರೆ ಬಾಬಾ ಜದು ರೋಡ್ ಕಾರ್ ವಸ್ತಾಲಿ ಏ ಇದು ಬರಾಕ್ रास्ते सो साथे ता कोडून के सो काम की बतवाले बता क्या हुआ रे तो डोगना का जी पड़कोले ए बता की काम की तो माने मरा को काम इउ जितनेंगे कन की मोदी राय ये काम रे माता लगा कारी भाई मानते ताक की ताते नेट बंद मत भाई नेट बंद कीते पूरा चाले बंद पूरे मत बंद अरे बाप बेरे बंद बेरे की बंद हां निम फोन की दिगा भाई बंद बेरे चप की गाड़ दिन बोल इके दादा नेट बंद मत के मां वे उन्होंने पैसे आता हां किंदल पूरे ना बोले ए जल्ले काम की वाला न मांगे मन तो दादा बांधू बते बांधते भाई वे मत काम की नाकी सब नी बता ले बाडवा बिडते बदलावते जल्ले हम मोटो काम की रोड वास तुरे ना तिधर नाही दादा ए भैया निमता mata ni batangin dia ha sela materi road waas ture na tidah bada bata nanan nimke gamati bata sama
Itu, kamu tak memutuskan. Memutuskan. Jadi mana? Marah kemudian mata beda. Tidak jangan ajar dia tu. Dapat. Beti. Jangan boleh kisah deh. Pada tak kisah bapa. Batai. Bata. Mana bata sih? Bata boleh batai. Bata jar kokimu. Kenya. Bumi tu. Bata. Bata ya. Jangan. Bukan tahan tu. Dua mana? Tiga. Dia. Itu. Bumi tu sekat. Dekade tu sekat. Aku bukan. Gua. Dia buat tu nak kisah cerita. Dua. Ada yang itu pada kau balik kalau sabar ini makin itu bisa mandi karena daitanku Dekandio, guru Ike, topi maku.